நாகப்பட்டினம் மாவட்டம் வேதாரண்யம்பட்டம் தலஞாயிறு அகரஹாரம் கிராமத்தில் அருள்மிகு ஸ்ரீ கோதண்டராமர் சுவாமி அருள்மிகு ஸ்ரீ கோபாலசுவாமி திருக்கோவில் அமைந்துள்ளது ராமருக்கு அவர் பிறந்த இடமான அயோத்தியில் பிரம்மாண்டமான திருக்கோவில் எழுப்பப்பட்டு அது ஸ்ரீ ராமரின் குழந்தை வடிவிலான தெய்வ திருமேனி கடந்த இருபத்தி ரெண்டு ஒன்று ரெண்டாயிரத்தி இருபத்தி நாலு அன்று பிராண பிரதிஷ்டை செய்யப்படுவதை முன்னிட்டு இத்திருக்கோவில் கடந்த இருபத்தி ரெண்டு ஒன்று ரெண்டாயிரத்தி இருபத்தி நாலு அன்று தலைஞாயிறு கிராம ஆன்மீக பெருமக்கள் சார்பாக இத்திருக்கோவிலில் சுவாமிக்கு அபிஷேக ஆராதனைகள் செய்வித்து தீபமேற்றி மகிழ்ந்த சிறு காட்சி தொகுப்பு शेषतल्पसुगनिद्रितरां ब्रह्मात्रमरप्रतितरां सण्डकिरणकुलमण्डनराम श्रीमद्दशरथनन्दनराम कौसल्यासुगवर्दनराम विश्वामित्रप्रियधनराम रां कौशिगमग संरक्षक रां श्रीमदहलोदारकरां गौदममुनि सम्भूजितरां सुरमुनिवरगणसंस्तरां नाविक दाविकमृदुपतरां विदेहमानसरञ्जकराम् त्र्यम्बक कार्मुकपरां सीतार्पितवरमालिकरां कृतमयिवाहिककौतुकरां भार्गवदर्पविनाशगराम श्रीमदयोध्याबालकराम राम राम जय राजाराम राम राम जय सीताराम अगणितगुणगणभूषितराम् अवनीदनया कामितरां रागाचारसमाननराम पितृवाक्याचितकानराम प्रियगुगविनिवेदितपतरां दक्षालिजनितमृदुपतरां परक्त्वा चित्रकूडात्रिनिकेतनराम दशरथ सन्ततसिन्धितराम कैगेयीदनयातितरां विरचितनिज पितृकर्मगराम भरदार्पितनिजपादुकराम राम राम जय राजा राम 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 जय सीताराम दण्डकावनजनपावनरां दुष्टविरादविनाशनरां सरपङ्कजुति चातितरां नगस्यानुग्रहवर्तितरां कृतादिपसंसेवितरां पाचबटीतडसुस्थितरां करदूषणमुगसूदकरां सीताप्रियहरिनानकरां मारीचादिकृतासुकरां विनष्टसीतामेषकरां कृतादिभगतिदायकरां सबरी दत्तपलासनराम कबं राम राम जय राजाराम राम राम, राम जय सीताराम हनुमसेवितनिजपतरां नद सुग्रीवाभीष्टतरां गर्वितवालिसंहारगरां वानरदोदप्रेषगराम् लक्ष्मण संयुतराम राम राम जय राजा राम राम जय सीता राम कविवर सन्तत संस्कृतराम न करि विघ्ने द्वं स्वकरा सीता प्राणादारकरां दुष्टसदानन दूषितराम् शिष्टहनोमद्दूषितरां सीतान्वेदितगाकवनरं कृतचूडामणि दर्शनराम कविवरवसनसितरां राम राम, राम जय राजा राम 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 जय सीताराम जयीसीतराम्